जय धर्मेस। एन चितरंजन उराँव इन्ना बसकी पद्दा कोहा सरना नू बरअर की दव दव चर्चा मना लगी रई और नम्है समाज एकासे ख़ोंड़रओ, एकासे समटरओ, एकासे नाम दव लेखा जिया काया नम्है दव ले लेखा रओ और नम्है जिंदगी नू होरमर संगे एक दूसरेरिन इज्जत, मान, सम्मान नन्ते हुए नाम एकासे जिंदगी उज्जोत। इन्ना नाम बहुत संख्या नू रहते हुए भी नम्है हुरमी धन दौलत खुर्जी और सरना अड्डा नू हूँ काफी कोहा कोहा अड्डा रहते हुए भी नाम इन्ना हुरमी क्षेत्र नू नाम विफल मन्नुम काल करत। तो एन्देरगे विफल मना लगदत अदी गही बारे नू चर्चा नन्ते हुए एन निमन एदआ बेद्दोन और नीम हूँ जरूर चर्चा ननके और कत्थन मेनर की जरूर अपना विचार उइके और ये अक्कुन कम से कम 15 या 20 मिनट की वीडियो बनो, इदिन जरूर एरके और निम्है जियन एकासे लग्गा लगी और एकासे इत्तुन निंगा प्रेरित ख़क्खरा लगी, नम्है एकासे ख़ोंड़रओ अदी गही बारे नम चर्चा नना लगी करत। तो सबसे पहले एन चाहोन कि ई पद्दन ता भाई साहब, धर्म भाई साहब, आस ती चाहोन कि नीन ई सरना गही बारे नू कुछ तेंगा दगे। जय धर्मेस। जय धर्मेस। ये बसकी पद्दा, मतलब सरना स्थान अक्कुन बहुत 1 एकड़ ती ज्यादा मनी। हाँ, हाँ। लेकिन इस्ता तनिकुन पहान महतोर मुड़ार तनिकुन ने हूँ ध्यान चिअनर एन्देर ननोय। पद्दन ता आलर तनिकुन धर्म समाजन बसबाना गे आगे तरा तनिकुन मल ध्यान चिआ लग करनर। और एन्देर बअनर फिर ये तो ए साहेबस जो बआ लगी, निंग्है नाम हिको साहेब? रावना उराँव। रावना उराँव से मध्यस्थ एन बआ चाहोन कि नम्है हुरमी उसन बहुत सारे नम्है जमीन रई, ई जमीनन उपयोग नना गे और ई जमीन गही मतलब अतिक्रमण मल मना गे नमा गे सरना अड्डा नू सप्ताह उल्ला बरओ तबेम ठीक मना सकी। हाँ, आय मला? हाँ, तो सप्ताह उल्ला बरना मल बरओ तो नम्है जो नम्है जमीन रई अबड़ा गुट्ठी हूँ अत्रा इत्रा दबरकी कुद्दो, अदी बाद ख़ोख़ा नाम बहुत सारे अन्ने मना लगी, एन्ने मना लगी बातुर रई। से ले लगातार प्रयास मना लगी कि नमा गे इन्ना सरना अड्डा नू हर बिफे के अड़सा, चाहे ओन्टा हूँ अड़सा ननर, चाहे दू ठो अड़सा ननर, बहुत कोहा काम नना लगनर। निंग्है एरना नू गलत लग्गा लगी, चाहे इन्द्रिम निंग्है सोच मना लगी, लेकिन ओन्टा ओन्टा हूँ बरआ लगनर आर गही जिंदगी तो सुख मना लगी, साथ साथ पद्दन ख़ोंड़ना गे काम नना लगनर। तो एन चाहोन कि निंगन हूँ कि नीन अपना परिचय तेंगते हुए तेंगा कि इस टाइप के कुछ चर्चा तेंगा। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नाम हिको पुने उराँव, पद्दा हिको सुरसा। इन्ना बरचका अदम बसकी चाला नू इसन ता अड्डा एरा ख़ने कंडीशन, मतलब बढ़िया मल्ला। अदी कारण रई नंग्है आलर गही जमा मा मन्नर। तो एन्ने नुम ई अड्डा हूँ मल मोख़ो कालो और आलर गही विचार हूँ मल मिलरो। तो पद्दा नू ई अड्डा बछाबआ गे, चाहे समाजन बछाबआ गे, परिवार बछाबआ गे, सप्ताह नू अगर उन्दुल हूँ बरओर, तो थोड़ा थोड़ा भी विचार उइयोर तो ईद बछरना गही पूरा उम्मीद रई। से ले हाँ, मल बरई बरचका रअनर, बरचका रअनर होरमर गे इसन बिफे उल्ला समय ओथरअर की 1 घंटा गे बरना चाही। जय धर्म। तो एन्ने लेखा नम्है समाज नू धर्मेस खुर्जी चिच्चका रअस और हुरमी चीज चिच्चका रअस अन्नु हूँ नाम बस और बस काम धंधा इकला हूँ मल मुंजुरना और इकला हूँ मल बरना और इकला पता मल एन्देर सोच मंजकी रई। तो एन चाहोन मइय्याँ नीन हूँ कुछ तेंगय, निंग्है तरती संदेश तेंगय। जय धर्मेस। जय धर्मेस। चारों कोना से लेके यही है, मेरा बस्ती गांव से लेके उठाना चाहते हैं। उठे अपने उठेगा माँ, ये हम समाज चाहते हैं। एदन चारों कोना से बुलाएंगे। एतवारी देवी नाम है, आदि शक्ति से लेके, बालो बच्चा से लेके, हर जगह से लेके, पढ़ाई से, लिखाई से लेके, हुरमी से लेके, पुरखा गुने, हुरमी जगह लेके बेटी, बचबोन बेटी, एकासे बचबोन माँ, एकासे बचबोन, एदन मला बेटी, एदन मला बेटी, तेंगोन बेटी, पहान से लेके तेंगोन बेटी, हुरमी जगह से लेके तोड़ोन बेटी, हुरमी जगह से लेके तोड़ोन बेटी, एदन धर्मेस बाप से लेके बेटा, हुरमी जगह से। शांत मना, शांत मना, शांत। ठीक, शांत मना, शांत। तो नीन तेंगा मइय्याँ कि नम्है समाज एकासे ख़ोंड़रओ अबड़ा गुट्ठिन। एंग्है नामे हिके रुपनी उराँव, पद्दा हिके बसकी पद्दा। तो एन गा बआ चाहदन कि चाला बहुत बढ़िया गही, यानी बहुत बढ़िया रई अड्डा, लेकिन नंग्है पद्दन ता आलय तीन होरमारिन बरआ गे एन दोआन एन होरमाय बरआ नेकआ, होरमाई गुस्ते एन दोवा नेआ लगी रएन। एंगन गा चाला आयो ओन्द्रा, चाला टोंका, तो होरमारिन ई लेखम ओन्द्रना चाही। और चाला आयो होरमाई गे आशीर्वाद दोवा चिओ। चाला आयो गुस्ते एन होरमाई गुस्ते, होरमाई गुस्ते भाई बहिन आयो बाबा होरमारिन दव लेखा एंगन जैसन चाला टोंका ओन्द्रा से लेखा होरमाई बरआ नेका चाला टोंका एन होरमाई गुस्ते दोवा नेएन आशीर्वाद नेएन। जय धर्मेस। एन हूँ ई मइया गही कत्था तरती और पूरा पद्दन ता आलारिन बआ चाहोन और साथ साथ नू पूरा समाज जे सरना समाज अपना बअनर, सरना चीज बअनर आर होरमर इन्ना मेना और सरना नू बरा, तभी नम्है हुरमी चीज बछरो, नम्है इज्जत मनो, नम्है सम्मान मनो, नम्है एकता मनो, इन्ना संगठन मनो। नाम बआ लगदत, कुछ ननादत, कुछ से ले धर्मेस नम्है मइय्याँ चाला आयो कृपा मल मना लगी। तो एन निंगन हूँ चाहोन कि समाज की बारे नू बढ़िया से दव से कुछ संदेश तेंगय। जय धर्म। जय धर्म। एंग्है बिरसू उराँव, पद्दा एंग्है बसगी दिम। तो एन बअदन कि ई धरम अड्डा अगर भाई गुट्ठियर हूँ और आयो बाबा बहिन गुट्ठियर हूँ अगर मान बरआ लगनर तो बरना वाला बेड़ा नू ख़द्द ख़र्रा नंग्है एन्देर अख़ोर और एकसन कालोर। से ले आयो बाबा भाई बहिन होरमर पद्दा खेप्पन ता जितना भी रअनर नंग्है कुँड़ुख़ समाज ता आलर होरमर बरना गही प्रयास नन्ना चाही और बरना चाही होरमर गे। तो आयो नंगन हुरमी उल्ला, हुरमी गुसन तंग्है एक तू एक ननो, पद्दा खेप्पा ठीक रओ, जिया काया होरमर गही, एड़पा एड़पा, चाली बली बली होरमर गही ठीक रओ, दव लेखा ननोर ओनोर, दव लेखा डहरे नेरोर, नन्ना डहरे एड़ो बेड़ो मल मनो। जय धर्मेस। तो पद्दा ख़ोंड़रो, एकासे ख़ोंड़रो, ख़ोंड़रना इसन ख़ोंड़रो जब चालन इन्ना गुट्ठी नाम ध्यान मान चिच्चकत और जब इन्ना नम्है बहिन गर गुट्ठी बरआ लक्कनर आर चिलरआ लक्कनर कि सरना अड्डा नू बरा और आरिन चाला आयो चाल चिअर की इन्ना तेंगा लगी, मेख़ा लगी आर की कत्थन नाम मान मेन्दत और नाम उल्ला माख़ा रात ना दिन लक्करत काम धंधा नू आद एन्देर गे बरकत मल मना लगी, नम्है एन्देर गे संगठन मल मना लगी, नम्है एकता एन्देर गे मल मना लगी, नम्है बहुत सारे कमी एकासे मना लगी रई। ई चाला अड्डा नाम ध्यान मान चिआ लगदत से ले मना लगी रई। तो तोहों एक बढ़िया संदेश दे मइय्याँ। नाम नमिता उराँव, गाँव बसकी। तो ई मइय्याँ थोड़ा सा ना मान कछनखरकी रई से ले पोल्ला लगी रई। तो चाहोन कि नमा गे होरमर गे जितना भी कुँड़ुख़ समाज ता रअनर होरमर गे बअना रई कि इन्ना नमा गे बरा, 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 बरा के खड़दरी काली के मान बरआ लक्कदत से ले होरमत इन्ना परेशान रअदत। पूरा समाज नम्है ख़ोंड़हान ता एक एक आलर असुरक्षित रअनर। कि इय्यन ती मइय्याँ हुरमी अड्डन को नम्है दिम रअनर अन्नु हूँ नाम एन्देर गे असुरक्षित और अव्यवस्थित मना लक्कदत। नमन होरमर इन्ना नोचआ गे नम्है अड्डा, जगह, जमीन होरमर इन्ना तकचका रअनर। नम्है दिम नम्है आलर हूँ बच्चा लनर और दूसरा आलर हूँ बच्चा लक्कनर। तमाम तरह की उल्टा सीधा काम मना लगी रई। जब तक ई सरना नाम मल बरओ तब तक नम्है एन्देर हूँ काम सफलतापूर्वक मल मनो, नीम काम भी कोशिश नना। धर्मेस होरमारिन इन्ना चाला आयो चाल चिआ चिआ तेंगा लगी, बआ लगी, मेख़ा लगी, बरा हरो कुँड़ुख़र होरमर समटरा और दव लेखा मना बअर की। तो दगे एन आगे ओन्टा भजन की माध्यम से एन एदा बेद्दोन।